नमस्ते, पवन शर्मा, नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। जि'यां तुस जानदे ओ कि अस लगातार तुं'दे मुद्दे जेह्ड़े चुकदे आवा दे आं ते तुं'दे प्रतिनिधियें तक्कर बी अस पजा दे आं, ओह् चाहे सरकार च न, चाहे विपक्ष च न, उं'दे तोड़ी अस पजाने आं। ते केईं मुद्दे जेह्ड़े हल होई जंदे न, ओह्दे बारे च लोक सानूं मैसेज बी करदे न। जि'यां कल खौड़ दे बिच साढ़े कोल 10-12 मुद्दे हे जेह्ड़े असें सतीश हुंदी टीम कोल भेजे दे हे। कल उ'नें बकायदा बैठक करियै उत्थै लोकें कोला ओह् जेह्ड़े मुद्दे हे उं'दे बारे च गल्लबात कीती ऐ ते उं'दा बी कम्म उत्थै शुरू कराया। इ'यां गै अखनूर दे बिच बी जेह्ड़े विधायक न मोहन लाल होर, उ'नें बी दो जगह दा कम्म शुरू कराया, ओह् बी मुद्दे साढ़े कोल आए दे हे। लेकिन अजें धोड़ी अखनूर दे होर बी दो चार मुद्दे आए दे। लेकिन पैह्लें में दस्सङ तुसें कि इक पैह्लें फोटो दिक्खो साढ़े कोल, एह् बड़ा इंपार्टेंट फोटो में तुसेंगी दस्सा दा। एह् बिश्नाह दा फोटो ऐ। एह् राजेश सिंह ते प्रेम डोगरा होर न, जेह्ड़े ईओ न म्युनिसिपैलिटी दे, बिश्नाह म्युनिसिपल काउंसल दे। एह् उ'नेंगी इक मैमोरेंडम सौंपा दे न कि बिश्नाह दियां जिन्ने बी वार्ड हैन, उं'दी गलियें दी निकासी जेह्ड़ी ऐ पानी दी, ओह् बिल्कुल निं ऐ बी। ते ओह्दे पर इ'नेंगी गौर देने आस्तै उ'नें इक मैमोरेंडम जेह्ड़ा ऐ, एह् ईओ कन्नै मिले हे और उ'नेंगी दस्सेआ हा कि एह्दे पर कम्म कीता जा। ते ईओ ने इस टीम गी आश्वासन बी दित्ता ऐ कि जेह्ड़े वार्ड नंबर 1 तों वार्ड नंबर 11-12 तक्कर जिन्ने बी तुं'दे मसले हैन इत्थै नुहाड़े च, एह् में जरूर हल करांगा विद इन डेज। ते ओह् टीम जेह्ड़ी ऐ म्युनिसिपैलिटी दी, म्युनिसिपल काउंसल बिश्नाह दी, ओह् कम्म पर लग्गग। ओह् जिन्नियां बी गलियें दे बिच कुतै सीवरेज दी प्रॉब्लम ऐ, ड्रेन्स दी प्रॉब्लम ऐ, ते ओह् उत्थूं ठीक करङन। ते राजेश सिंह ते प्रेम डोगरा होर एह् इं'दे कन्नै मिले हे ते एह् इ'नें फोटो बी शेयर कीता ऐ कि जेह्ड़े मुद्दे चुकोंदे न, उं'दे च अगर एह्कड़े मुद्दे बी होन ते बड़ी अच्छी गल्ल ऐ। में गगन जी, इक बारी फोटो होर दस्सी लैन्ने आं, दो साढ़े कोल होर न, उं'दी पैह्लें गल्ल करी लैचै ते बाकी फिर होर दस्सने आं। एह् पर्ची दिक्खो तुस, एह् पर्ची ऐ जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन, बरिंदर होरें पर्ची कटाई दी ऐ, 100 रपेआ पर्ची दा दित्ते दा। ओह्दे बाद च एह् गली ऐ, एह् दिक्खो गली दी हालत। एह् दूई पर्ची कनव होरें कटाई दी ऐ, सेम जगह दी, 100 रपेआ उ'नें बी दित्ते दा। एह् गली ऐ, एह् उ'नें फोटो भेजे दा कि बाबा जीवन शाह म्हल्ला ऐ। एह् साढ़े कश्मीर टाइम दे बड़े वरिष्ठ जेह्ड़े फोटोग्राफर न अफजल शाह, एह् उं'दा गै म्हल्ला ऐ, बाबा जीवन शाह म्हल्ला। एह् गली ऐ। ओह् आखदे कि अस 100 रपेआ बी दिन्ने आं, सारे पैसे अस दिन्ने आं इ'नेंगी कि एह् साढ़े कन्नै जेह्ड़ी साढ़ी ओह् ऐ गलियां न, उ'नेंगी सफाई करन। ते उत्थै न्हेरे च कोई इक लाइट दा पौह् बी लाई ओड़न, ओह् लाए दा लेकिन ओह् चलदा निं ऐ। ते वरिंदर हुंदी मंग बी स्हेई ऐ कि अस पैसे बी पे करा दे आं म्युनिसिपैलिटी गी, ते ओह्दे बाद च सानूं जेह्ड़ा ऐ एह् लब्भा दा बी निं ऐ। ओह्दे बाद च में तुसेंगी इक एह् फोटो में मोबाइल परा दस्सना, एह् जस्ट सानूं एमएलए बिलावर सतीश होरें भेजे न, एह् तुस फोटो दिक्खी सकदे ओ। एह् पैह्ली बारी होआ कि जदूं दी सरकार बनी दी ऐ, पैह्ली बारी 50 आया जेह्ड़ियां न ओह् अपाइंट होइयां न बिलावर दे बिच। ते एह् जिन्नियां बी आया न, इ'नेंगी नियुक्ति पत्र अज्ज जेह्ड़े न, अपॉइंटमेंट लैटर जेह्ड़े न विधायक सतीश होरें उत्थै सौंपे न बिलावर दे बिच। अस उं'दे कन्नै गल्ल करा दे कि बिलावर दे बड़े मुद्दे हे ते सानूं टाइम देओ, ते उ'नें सानूं दस्सेआ कि एह् साढ़े कोल जेह्ड़े अज्ज असें एह् अपॉइंटमेंट लैटर न, एह् दिक्खो, एह् बड़ा बड्डा इक ओह् ऐ कि एह् में फोटो दस्सङ, में गगन होरें गी परतियै आखङ कि एह् फोटो ऐ, एह्दे च एह् सारा ग्रुप फोटो, एह्दे बिच एह् पूरी टीम ऐ आई दी, जेह्ड़ियां अपाइंट होइयां न, एह् कन्नै एमएलए साहब न ते कन्नै डिपार्टमेंट दे अधिकारी न, एह् इ'नेंगी उ'नें भेजेआ कि 50 असें अपॉइंटमेंट लैटर जेह्ड़े न अज्ज असें डिस्ट्रीब्यूट बिलावर दे बिच करी ओड़े न। खैर चलो, एह् ते होई गेआ, अच्छी गल्ल ऐ। असें इं'दे कन्नै गल्ल कीती ऐ कि जेह्ड़े होर मुद्दे हैन ओह्दे बारे च सानूं टाइम देओ। इ'नें आखेआ बड़ी जल्दी अस तुं'दे स्टूडियो च औगे, जेह्ड़े बी बिलावर दे मुद्दे न ओह् अस चुक्की लैगे। एह् जेह्ड़ा बी अज्ज प्रोग्राम आ थ्रू एजुकेशन डिपार्टमेंट आ, अंडर समग्र जेह्ड़ी ऐ, समग्रा स्कीम जेह्ड़ी ऐ, ओह्दे तैह्त 49 अपॉइंटमेंट लैटर जेह्ड़े न ओह् इ'नें जेह्ड़े न शेयर कीते न, उ'नेंगी दित्ते न, जेह्ड़ियां उत्थै आया जेह्ड़ियां अपाइंट होइयां न। एह् सतीश होरें सानूं फोटो भेजेआ, इं'दे कन्नै गल्ल बी कीती। इक होर मसला हा बिलावर दा, डाक्टर विक्की शर्मा होर अमृतसर दा सानूं लगातार मैसेज करा दे, ते इक विजय कुमार शर्मा न, ओह् दिल्ली रौंह्दे न, उ'नें बी सानूं मैसेज पाए दा, ते रोशनी देवी होर न जम्मू दा गै, इ'नें बी सानूं मैसेज दित्ते रोशनी शर्मा होरें कि बिलावर दे बिच जेह्ड़ा सुकराला माता दा मंदर ऐ, ओह्दे लाइव दर्शन पैह्लें सानूं होंदे हे फेसबुक दे थ्रू गै, यूट्यूब दे थ्रू गै, कि अस घर बैठे दे सवेरे सवेरे दर्शन ओह् करी लैंदे हे। लेकिन काफी समें दे जेह्ड़े ओह् दर्शन बंद होई गेदे न ते एडीसी साहब गी उ'नें शिकायत कीती ही कि इस बारे च ओह् सानूं दस्सन कि दर्शन कदूं शुरू होने। असें इस पूरे मामले दी जांच कीती, डाक्टर साहब ते रोशनी जी ते विजय जी। एह्दे बिच दरअसल क्हानी केह् ऐ कि तुस लोक ते बाह्र रौंह्दे ओ, तुसेंगी पता निं, तुं'दे कोला डोनेशन मंगदे न, तुस देई ओड़दे ओ। इत्थै कुछ कंप्लेन्स आई दियां गौरमेंट कोल कि कुछ लोक उत्थै एह्दा धंधा करा दे न, एह् पैसा किट्ठा करने दा इक जरिया बनाई लेदा हा कि लोकें गी दर्शन कराने ते ओह्दे पैसे लैने न। मतलब आस्था कन्नै गै दिक्खेआ जा ते कोई स्हेई गल्ल निं होंदी। अगर दर्शन कराने न, माता दे नांऽ दी इक स्पैशल आईडी बनाओ, उस आईडी ते सारें गी शेयर करी ओड़ो, ओह्दे पर तुस आरती लाइव करो, लोक आपे दिक्खी लैंदे न। तुस पर्सनल व्हाट्सएप पर जां कुछ लोकें कन्नै गल्ल करियै करगे ओ, ते ओह्दे बिच कुछ लोकें कोला डोनेशन बी लैगे ओ, जेह्ड़ी कुसै कुसै दे खाते च निं जाग, ओह्दे आस्तै बी बड़ा गलत होंदा, ओह्दे पर बी केई सवाल फिर उठदे न। ते मसला एह् हा, लेकिन एडीसी साहब आखदे न कि बहुत जल्दी अस शुरू करगे परतियै गै जेह्ड़े दर्शन न, लेकिन ओह्दे इक वैलिड तरीके कन्नै होएगा कि लोक दर्शन जेह्ड़े पैह्ली आरती सुकराला माता दी ओह्दी करी सकदे न, जेह्दे आस्तै उ'नेंगी कोई पैसा बी निं पे करना पौग। अगर उ'नें कोई डोनेशन करनी ऐ ते ओह्दा माता सुकराला देवी दा अपना जेह्ड़ा बोर्ड ऐ जां जेह्ड़ा उत्थै कोई मुख्य जेह्ड़ा अधिकारी ऐ ओह्दा जेह्ड़ा अकाउंट होग, ओह्दे बिच ओह् अपना जेह्ड़ा ऐ ओह् शेयर करी सकदे न। खैर, में एह् दो फोटो दस्से तुसें ते कन्नै सतीश हुंदे बिलावर आह्ले फोटो बी दस्से। ओह्दे बिच साढ़े कोल दो मसले होर न। इक डाक्टर सोमराज शर्मा होर न, एह् लिखा दे न कि जेह्ड़ा बी मुद्दा जम्मू कश्मीर दे बिच अस अपने प्रोग्राम च चुक्कने आं, ओह् तुस कंसर्निंग एमएलए तगर ते पजांदे ओ। क्या ओह् अग्गें कुसै कोल गेआ, डिपार्टमेंट दे हायर अथॉरिटीज कन्नै गल्ल होई? क्योंकि कुछ मुद्दे ऐसे न जेह्ड़े अस लगातार लोकें दे मुद्दे चुकदे आवा दे आं, लेकिन उं'दा हल निं अजें तोड़ी होआ। मुद्दा बड़ा स्हेई चुक्केआ उ'नें, सवाल बड़ा स्हेई ऐ कि असें जेह्ड़ा एमएलए गी आखने आं, जि'यां उ'नें इक दस्सेआ कि अखनूर दा तुसें विधायक गी अपने स्टूडियो च सद्दे दा, बकायदा उ'नें अश्योर कीता हा कि 2-3 दिन च में उत्थै जेह्ड़ा इक कम्म ऐ गली दा, ओह् में लाई देआंगा। लेकिन अज्ज 10 दिन होई गे न, ओह् कम्म निं लग्गा। ओह् लोक जेह्ड़े आखा दे न कि खाल्ली वादे करदे न, ओह् कम्म पूरे करदे निं हैन। ते एह् इं'दा आखने दा मसला हा पूरा। ओह्दे बाद च सन्नी सिंह होर न, इ'नें लिखे दा ऐ कि पीएचई च कर्मचारी बड़े घट्ट न ते लोकल जेह्ड़े उत्थै लग्गे दे न एम्प्लाईज, कुछ जेह्ड़े ओह् बंक मारी जंदे न बिच्चा। ते केह् होंदा कि पानी दी सप्लाई प्रापर ग्राएं च नेईं पुजदी, 10-10 दिन पानी गै निं जंदा। एह् खास करियै उ'नें इलाकें दी गल्ल करा दे न जित्थै लोक पीएचई दे पंप जेह्ड़े ग्राएं पिंडें च दूर जेह्ड़े लग्गे दे न, उत्थै इक दो गै एम्प्लाई होंदा ते मैक्सिमम एम्प्लाई जेह्ड़े पराने ओह् रिटायर होई गेदे ते नमें जेह्ड़े कुछ लग्गे दे न, ओह् डेली वेजर जेह्ड़े पीएचई दे, ओह् अपनी लड़ाई लड़ा दे न कि सानूं परमानेंट करो। ओह् ज्यादा प्रोटेस्ट पर ज्यादा बैठे दे होंदे न ते उत्थै कोई बड़े घट्ट बंदे होंदे न। ओह् आखदे कि नमियां अपॉइंटमेंटां कीतियां जान ताकि लोकें गी पानी ते पुज्जे। 10-10 दिन, 12-12 दिन ग्राएं च पानी निं आंदा, क्योंकि जेह्ड़ा जित्थै मेन स्टेशन होंदा पानी दा, पीएचई आह्लें दा, उत्थूं दा ओह् पानी गै निं छड्डदे, क्योंकि होंदा ही कोई निं उत्थै, ते छड्डना कु'न ऐ? अगर उत्थै कोई होएगा, दफ्तर बैठेगा ते पानी छड्डेगा ते लोकें कोल पुज्जेगा। कुतै 10 दिनें बाद इक दिन औना ते पानी छड्डना, तो किन्ना कु चिर लोकें पानी अपने घर स्टाक करियै रक्खना ऐ? एह् मुद्दा एह् बी बड़ा स्हेई हा। ओह्दे बाद च अश्विनी उप्पल होर न, इ'नें आखे दा कि आदर्श कॉलोनी वार्ड नंबर 13, जेह्ड़ी गली अखनूर आह्ली गल्ल करा दा हा में, एह् इ'नें पाए दा ऐ कि आदर्श कॉलोनी वार्ड नंबर 13, पिछले 10 साल दी एह् गली कच्ची ही। विधायक साहब इत्थै आए हे, उ'नें आखेआ हा कि अस तुसेंगी त्यार कर देगे बड़ी जल्दी, पर होई निं। जि'यां डाक्टर सोमराज होरें मुद्दा चुक्केआ, इ'यां गै इ'नें इस गली दा मुद्दा चुक्के दा ऐ कि एह् थुआढ़े स्टूडियो च आए हे विधायक, उ'नें आखेआ हा कि बड़ी जल्दी होई जाग। अस परतियै गल्ल करगे विधायक साहब कन्नै कि इस बक्खी थोह्ड़ा जल्दी ध्यान देओ, ज्यादा ध्यान देओ। ओह्दे बाद च बरिंदर कुमार होरें जेह्ड़ा में दस्सेआ तुसें, जेह्ड़ा फोटो दस्से न, हाउस नंबर 404 बाबा जीवन शाह म्हल्ला जेह्ड़ा, उत्थूं दा फोटो हे, जित्थै प्रॉब्लम ऐ, ओह् दस्सा दे न कि पर्ची कटाने दे बाद बी कम्म निं होआ दा। ओह्दे बाद च विनय शर्मा होर न, एह् राह पंचायत वार्ड नंबर 5 न, ओह् आखा दे साढ़ा रोड जेह्ड़ा ऐ, एह्दी बड़ी ज्यादा प्रॉब्लम ऐ रोड दी। इत्थै पैह्लें जिसलै एमएलए राजीव शर्मा हे, असें उं'दे कोल बी गे, इसलै डीडीसी सुरेश शर्मा न, असें उं'दे कोल बी गे, लेकिन अजें तोड़ी कोई हल नेईं नुहाड़ा होआ। हून मंत्री विजय न अपने सतीश होर, ते इं'दे कन्नै बी अस कोशिश करा दे आं कि चुकचै ते साढ़े थ्रू एह् मुद्दा पजाना चांह्दे न कि तुस एह् मुद्दा पजाओ ते वार्ड नंबर 5 जेह्ड़ा राह पंचायत दा, एह्दा रोड जेह्ड़ा ऐ ओह् बी जल्दी कोला जल्दी त्यार होई जा। ओह्दे बाद च इक यूट्यूब पर आईडी ऐ ट्रू न्यू J&K, एह् लिखा दे न कि कस्टोडियल जेह्ड़ी लैंड ऐ, जित्थै जित्थै बी कस्टोडियल लैंड किसानें कोल जेह्ड़े पिछले 20-25 साल दे, 30 साल दे, 40 साल दे जमीनां जेह्ड़ियां ओह् खेतीबाड़ी करा दे न, ओह्दे मालिकाना हक्क जेह्ड़े न उ'नेंगी ओह् जल्दी मिली जाने चाहिदे न। क्योंकि नमां शैह्र होई गेआ, बिश्नाह दा कुछ इलाका होई गेआ, अखनूर दा बड़ा सारा इलाका, खौड़ दा बड़ा सारा इलाका ऐ, ओह्दे बाद च परगवाल आह्ली बक्खी बड़ा इलाका ऐ, कानाचक्क कोल बी ऐ। ते अगर दिक्खेआ जा ते सांबै हीरानगर आह्ली थल्लै बी कस्टोडियन दी लैंड बड़ी ज्यादा ही, जेह्ड़ी किसानें उस टाइम पर राही बाही दा कम्म शुरू कीता, नेईं ते जंगलात होई गेदी, पूरी जंगल होई दी। ओह् जेह्ड़ा कम्म कीता लोकें, ओह् जंगलात पुट्टियै उत्थै खेतीबाड़ी करा दे न। ओह् कस्टोडियन लैंड दा पिछले 50 साल दे, 40 साल दे लोक जेह्ड़े किसान न, ओह् डिमांड करा दे न सरकार अग्गें कि सानूं मालिकाना हक्क हून जेह्ड़े न ओह् मिली जाने चाहिदे न, क्योंकि 40-40, 50-50 साल दे खेतीबाड़ी उत्थै ओह् करा दे न। ओह् आखदे कि एह् सरकार कोल मुद्दा जरूर चुक्को कि जेह्ड़े कस्टोडियन लैंड ऐ, ओह्दे मालिकाना हक्क जेह्ड़े सानूं ओह् जल्दी कोला जल्दी मिलने चाहिदे न। इक पूजा देवी होर न, इ'नें सानूं व्हाट्सएप पर मैसेज भेजे दा हा, इ'नें लिखे दा ऐ कि राती दे टाइम पर बड़ियां सारियां गलियां न जेह्ड़ियां म्युनिसिपल कारपोरेशन ऑफ जम्मू, JMC दियां, उत्थै लाइटां बंद रौंह्दियां न ते लेडीज आस्तै जेह्ड़ियां सर्विंग लेडीज न, केईं बारी स्कूटी पर बी जाना जां पैदल बी जाना, ओह् बड़ी दिक्कत उत्थै आंदी ऐ, न्हेरा बड़ा होंदा ऐ ते उत्थै इक दो बारी पैह्लें बी स्नैचिंग, चेन स्नैचिंग बगैरा होई दी ऐ। ओह् चांह्दियां न कि एह् सारियां लाइटां जेह्ड़ियां न, JMC आह्ले जल्दी कोला जल्दी ठीक करन। और पुलिस दी जेह्ड़ी ऐ निगरानी बी बड़ी जरूरी ऐ कि कुछ ऐसियां गलियां न जित्थै लाइट बंद रौंह्दी ऐ ते उत्थै पुलिस दी टीम जेह्ड़ी ऐ ओह् अगर चक्कर लांदी र'वै ते लोकें गी कोई परेशानी निं होंदी, थोह्ड़ा सुरक्षा दा बी उ'नेंगी लग्गी जंदा कि नेईं, साढ़े आस्तै लोक उत्थै जवान खड़ोते दे न। खैर, एह् अज्ज दे मुद्दे हे, कुछ फोटो हे, जेह्ड़े साढ़े कोल आए थे, जि'यां असें तुसेंगी दस्से न। और दूआ असें तुं'दे कन्नै एह् कीता कि जेह्ड़ा एमएलए सतीश होरें सानूं आखेआ कि अस बहुत जल्दी आगे, साढ़े कोल बिलावर दे बड़े मुद्दे आए दे न, ओह् असें बनाइयै रक्खे दे न, जिसलै आंदे न साढ़े स्टूडियो च, ते अस ओह्कड़े मुद्दे दी बी गल्ल उं'दे नै करगे ते बिलावर आह्लें दा बी हौसला, जेह्ड़ा मसले न जेह्ड़े पूरे, ओह् अस हल कराने दी कोशश करगे। खैर, प्रोग्राम दे जेह्ड़ा कैप्शन ऐ, ओह्दे बिच साढ़ा मोबाइल नंबर लखोए दा, अपने फोटो, अपना वीडियो ओह्दे च भेजो। प्रोग्राम पूरा दिक्खो, लाइक करो, शेयर करो, ज्यादा कोला ज्यादा शेयर करो। अज्ज तो इत्थै विराम लैने आं, कल फ्ही मिलगे तुसें। तुं'दा मता मता धन्नवाद। पर शेयर जरूर करेओ साढ़े एह्कड़े प्रोग्राम गी, फेसबुक पर ते यूट्यूब पर सब्सक्राइब ते फालो बी करेओ।